हमको धनिया की चटनी भी चाहिए। दाल भात भुंजिया साथ धनिया की चटनी खाने में बहुत मज़ा आता है। हाँ, खाला के बाद खाना ही पच जाता है। हमको बचपन में मम्मी खूब खिलाती थी, तो हमको शादी के बाद भी आपसे एकदम वही वाला प्यार चाहिए एकदम। हाँ क्या? अरे रे साला तू कौची करते रहे रे, दिमाग उमाग तो सटक गेलो है तोरा। कखनी कहली होल कि जाके चनवा ले आई है, माल उतार रहे निकाल कर रख लेना है, कहाँ लगल रहा है बे फोन पर? एक मिनट भैया आ रखिए तो थोड़ा हम करेंगे बाद में। हाँ ठीक है सर, ओके ठीक। सर सुन ना, हमार सर मत चकराओ सर सर आके, समझ ले? हम समझ रही तोर कौन सर से बात हो रहा जे। धनिया के चटनी हमरा ना सुनाई दे रे, बहिरी रे। तो कौची करियो हम थोड़ा तो सुना तोरा दियो तो। काम करे कहली होल तो तू कौची में लगल रहा है, कौची करते रहे बोल? कौची काम करियो हम जे कौची बोला काम- लिया होल जे कौची कर लेन तू? ए, सरवा भी ना बोला लियो रे कि तोरा चैनल आवेला कहले होल माल उतार ले रखवा लिए। कौची करीत को चेल तू मोबाइल में हमरा बोल ना, बताओ ना का करीत है बोल? शादी के प्लानिंग करते ली। के दे तू तोरा रे अपन बेटी रे? ना सरवा तोरा नौकरी रे हैं, ना तोरा अकल ना सकल, तोरा के दे तू नौकरी? तोरा यही ला तोरा से हम इतना परेशान हलियाओ कि एकरा कैसे का होता है, ई सोच करके श्री हरि के नाम लेके हम श्री हरि के एगो कंपनी बैठैली रे। श्री हरि सत्तू, श्री हरि सूजी, श्री हरि बेसन हैं, श्री हरि दलिया। इतना मुश्किल से हम सब आदमी के लगा के काम करवा रही है। तू जरी देखबो फैक्ट्रिया उक्ट्रिया तना जरी आगे बढ़ में तो बियाह शादी होतो रे। तो ये सब तो कहिया बैठल ला? कहिया बैठा लेला? हाँ मतलब तोरा पतो ना है हैं? हम बैठा ले लिए फैक्ट्री खोल ले लिए कि हमार भाई भी आगे बढ़त, हमहूँ आगे बढ़म, चार गो रुपया आवत, ब्याह शादी होत हमार लड़का के, लेकिन एकरा इहू नहीं खबर है। मतलब सब मेहनत हमको बर्बाद है भाई लड़का के पीछे। तो कहाँ तुमको ध्यान रहा था हमारे बात, कहाँ रहा ध्यान? खाली लड़की बाजी में रे हैं कि खाली लड़की से बतिया रहे हैं, जब देखो तब लड़की से बतिया रहे हैं रे। का बोलियो तोरा? लड़की थोड़ी हमार पत्नी है हाँ उ, समझ लो। पत्नी हो गई इनका, मार कर्नाट के हम हैं, पत्नी हो गई इनका, अपने से ही पत्नी बना रही थी घर के कोई इज्जत थी ना। तोरा नौकरी से हम मांगली पैसा दे, तू कहलू नौकरी लगी पैसा ना देबो तो कहाँ से नौकरी होतो? पैसा दे के नौकरी दे मारू एकला पढ़ना हाउ काबिलियत तब पर नौकरी ले, रुपया दे के तू नौकरी कर मेरे आ नौकरिया सब कुछ हो भाई रे। तो है ना हमरा कहला कि नौकरी कर में तब हाँ तो ई लड़की कहली के तो तोरा। वही तो कहलियो कि नौकरी ना हो तो तोरा ले व्यवस्था केलियो ना, बिजनेस खोलवेलियो ना रे। आज टाटा पास नौकरी रे, टाटा सरकारी नौकरी करा ले कि अंबानी सरकारी नौकरी करा ले? बिजनेस करा ले तो सब तो कौची बिजनेस का है? करा ले तो बिजनेस से आगे बढ़ले है। ढेर कंपनी दुनिया में सब चला है तो सबके सरकारी नौकरी है कि सब कोई ना कोई धंधा कर रहे, अपनो चार गो पैसा कमा रहे, ओकरा पर आदमी के रख के ओकरो रोजगार दे रहे, ओकरो घर चल रहे, धंधा चल रहे है। हद हाल है मर्द कंपनी खोला लिए कहल यही ला ना कि ओकरा में काम उम करमी तो जरी तोहू देखमी तो जरी समझ में तो तोरा 50% के हम पार्टनरशिप सोचलियल कि देबो, लेकिन तोरा अब और हमें खटवाई बा ना जब तक तू खट में तोरा जर मुफ्त के तू रोटी तोड़ रहा है ना, दहिया तोड़ दो, चल तू चल अंदर। तो 50% के पार्टनरशिप देबो ना। अभी कहाँ, पहले तो देखबो तू तू खाता है कि ना, पहले तो तोरा ट्रेनिंग पीरियड में हमरा इंटर्न बना के रखे पड़तो। चल जल्दी चल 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 जल्दी। हम कौची करबी एकरा में? काम कर भी उठा उठा के डाल भी बेसन अत्ती में हॉलर में। ये कौची है जी? चना डाल भी बेसन बनता है, सत्तू बनता है। अरे कौची है चल रहे हम एगो आदमी नहीं है देखने के लिए, समूचा गेहूं रखल है, दाल रखल है, इसी बेसन बने लगी, लेकिन कोई होश ठिकाना नहीं है। तो ये सब का क्या इंतजाम कर? चलो लगो चुपचाप। कौची है? सब दर्शक के प्रणाम है। तो देखूं ई वीडियो कैसन लगलो, कमेंट में बताऊं और शेयर करके दूर दूर फैलाऊं। काहे फैलाऊं? काहे कि हमनी एक बार वीडियो बनैलियल हो कि बिहार में इंडस्ट्री, इंडस्ट्री इन बिहार। हाँ तो ये उद्योग के शुरुआत तो नीचे ही स्तर से न होती ऊपर तक हो। हाँ पहले लघु हो तो फिर हाँ। दीर्घ न हो तो एक प्रकार के लघु उद्योग है श्री हरि के जो प्रोडक्ट है, ठीक हो। एकरा से कहा कि बहुत लोग के रोजगार भी मिला है और सबसे बड़का चीज है कि एकरा से फायदा तो उन्हीं के बहुत होए वाला हो। डिस्ट्रीब्यूशन शिप अगर लेबो डिस्ट्रीब्यूटर बन जाओ, एक डिस्ट्रीब्यूटर शिप लेकर के। हाँ। बड़ा टफ एकदम टर्म है डिस्ट्रीब्यूटर। हाँ, वो जे भी हो वो अपन ले ला, ओकरा से कुछ कि माल यहाँ से उठावा बेचा पूरा बिहार में, यूपी में, झारखंड में, जहाँ से वीडियो देख रहा है। तू मतलब इंडिया के कोई कोना से अगर देखता है हाँ। वीडियो तो एक बार फोन करके बतिया लिया, नंबरवा जा रहा लो, नंबरवा पर कॉल कर लिया, पकड़ के लेके आओ, फिर नंबरवा देखा ध्यान से। नंबरवा पर कॉल करा, कॉल करके यहाँ से डिस्ट्रीब्यूटरशिप लेला हाँ। और ओकरा बेचा बढ़िया से, तोहनियो कमा। अच्छा मार्जिन भी है भैया। हाँ, यानी कि प्रोडक्शन बढ़ाऊं, यहाँ प्रोडक्शन बढ़ती तो रोजगार भी मिलती सबके। हाँ भाई, मेड इन बिहार है। हाँ, लोकल फॉर वोकल करना है। अब जी, आहू बिल्कुल। दिखाओ भाई कौची कौची चला प्रोडक्ट। जल्दी आवा। यह होलो श्रीहरि के सूजी। सूजी के हलवा बना खा मस्त एकदम। हाँ, बुलाइया हमनियो के, अकेले अकेले न खइया, ज्यादा ठीक है? भूंजे पड़ा है सूजी के। हाँ, तो भूंज के फर्स्ट क्लास बनैया। ई हो गेलो बेसन, एकरा खइबो करा हाँ, और चेहरा पर लगैबो करा। गुरिया जबा। गुरिया जीवा। ओकर बाद हो गेलो तरह दलिया। दलिया। श्रीहरि के दलिया होलो ई। दलिया खाऊं और पेट बचकाऊं। सबसे बड़का चीज है कि बड़ी सुपाच्य होवे है। एकरा कुछो बना सकूं, दाल में डाल करके, दूध में डाल करके, फर्स्ट क्लास ऐसु पानी में भी डाल कर बना सकूं। बड़ा वाला जिम में सब। हाँ, इधर बोला बॉडी जाए बॉडी बना खाने है, बॉडी के चीज है ता। हाँ। यह हो गेलो मैदा, तो ई बढ़िया मैदा, बढ़िया क्वालिटी के मैदा पिड़किया बनाऊं, सिंघाड़ा समोसा बनाए वाला एकदम। बनाऊं एकदम फर्स्ट क्लास, घर में बना के खाऊं फर्स्ट क्लास चीज। सबसे बड़का चीज का ना कि हर पैकेट में ये सब अवेलेबल होता लगी, समझ ला। हाँ, और सबसे जो बिजोड़ चीज है ना वो है हमनी के देसी कोल्ड ड्रिंक। कोल्ड ड्रिंक, देसी कोल्ड ड्रिंक, बिहार के कोल्ड ड्रिंक। हाँ, सत्तू। अब होवा कुछ है ना कि जब बाहर चल जाए ना, हाँ। तो वहाँ सत्तू खोजे गलियो तो एक तो समझलकौ ना कि सत्तू होवा कुछ है। हाँ। और फिर ओकर मिलबो ना करतू हो। कभी दिखाई तो ओकर मतलब बेसन दिखाई तो कभी हाँ, मैदा कभी दिखाई पूछ तो। दिखा देता हूँ। तो एकरा जितना भी हमरे भारत से देख रहलथिन है, हाँ। सब कोई डिस्ट्रीब्यूशन सिर्फ लेहू, ई सतुआ जरूर मंगाहू। आ गर्मी आ रहा है हुमच के एकरा पियल जीती जलजीरा घोर करके नींबू डाल के मिर्चाई डाल के की बिल्कुल एकदम। फर्स्ट क्लास एकदम जो है कि ठंडाई बनल रहती, तरावट लगल रहती भर हाँ, जेठ बैसाख। एक बार खाली पेट में भोरे पिया, दिन में टना टना में एनर्जी टनाटन एकदम मियाज बनल एनर्जेटिक रहे। रहा, समझ ला। ऐसी ही है, ऐसे एकरा लिट्टी भी बना है। हाँ, लिट्टी हैं? तब जेकरा जेकरा पीछे मार हो जाए। हाँ भाई, ऐसा इंटरनेशनल चीज, लिट्टी चोखा। इंटरनेशनल लिट्टी चोखा तो ओकरे चीज है, ओकरे इंग्रेडिएंट्स है, सत्तू है। और सबसे बड़का चीज हो कि अगर प्रमोट काहे करती हो हमने, हाँ। तो यहाँ बड़ा साफ सफाई तरीका से बनावल और, जाओ। और सबसे बड़का चीज है कि यही बिहार में रह के बन रहे, मनहार जगह है। हाँ, ये हाजीपुर महनार से- महनार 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 जगह है, महनार में ये सब बोल रहा हूँ। बैठावल गेले है। और- तो इंडस्ट्री इन बिहार हाँ के शुरुआत है। सबसे बड़का चीज पैकेट में पीछे लिखल होता है मैन्युफैक्चर्ड इन बिहार। हाँ, made in Bihar, made in India. तो ई सब चीज के बढ़ावा देना जरूरी है। हमने लोकल के फर्ज वोकल है, हमनिए करबी ना तोहनी महाराज। का ही फर्ज है। तो फर्ज है कौ चीज शेयर करूं। हाँ, शेयर करूं। खूब शेयर करूं, जिनका डिस्ट्रीब्यूशन सिर्फ लेना है वहां तक पहुंचाऊं वीडियो करके। नंबरवा देखा जाता हूं नीचे में। या, जा रहा है। दिखाई दे लो। एकरे पर कॉल करके पूछ लेना है भाई कैसे मिलते, कहाँ मिलती, कितना मिलती, कहाँ मिलती है ना, कहाँ मिलते बस तब ना जाकर के होता है। जय मगध, जय बिहार, जय हिंद, जय हिंद।